त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। स्वागत हे आप मन के हमर नवा यूट्यूब चैनल झकन नना सनन ठाए ठाए फट मा। त संगवारी हो, आप मन सबो झन जानत हो, हमन हमर यूट्यूब चैनल के माध्यम से नवा से नवा, बड़े से बड़ा एटीट्यूड कलाकार मन ला आप सब झन के बीच में परोसथन। त संगवारी हो, आज हमर मन के बीच में जुड़े हे जोरदार कॉमेडियन, माटी के लोंदा, बात करथे कम, नाम ओकर कोंदा। थू। कइसे इसने थूक के स्वागत करबे रे? ए, थुथी, थुथी, गलती हो गई। ठीक, ठीक। त संगवारी, हमर मन के साथ में जुड़े हे ओमी टाइलो, ओमी भटाइलो। त संगवारी, हमर मन के साथ में जुड़े हे ओमी टूरी पटाइलो। Continue, continue. त संगवारी, हमर मन के संग जुड़ चुके हे ओमी कांदा मुरई खाइलो। मुन्ना, तुमसे ना हो पाएगा। चल आगे बढ़। त संगवारी हो, भैया जी हमर मन के संग जुड़ चुके हे। भैया, बहुत बहुत स्वागत हे हमर मन के यूट्यूब चैनल झकन नना सनन ठाए ठाए फट मा। त संगवारी हो, सवाल जवाब के सिलसिला में पहली कड़ी में हमन हा भैया जी से सवाल करना चाहथन। त सवाल जवाब के सिलसिला में भैया जी, सबसे पहली सवाल हे ये आपके कंप्यूटर स्क्रीन में। केबीसी खेलत हस कि इंटरव्यू ले बर आ हस? जो काम करे बर आ हस तेला कर ना। ले त भैया, पहली सवाल ये हे कि भैया, आप मन के सोशल मीडिया में इतना सारा फैन फॉलोअर हे ना, आदमी मन बोलथे कि आपके वीडियो ल ही देख देख के हाँसे बर सीखेन। मोला लगथे कि अगर आप मन वीडियो नहीं बनाते हो तो मन रोवत रोवत पैदा होय रहिन ना, वो आज तक रोतेच रहतिन। अगर आप मन वीडियो नहीं बनाते हो ना, त आज दुनिया भों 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 भोंगर्रा पोंगा कस ना दुनिया भर से आवाज आत रहतिस भैया। त आप मन एकर बारे में का कहना चाहत हो? माइक देबे तिही ला त बोलहूँ रे सारा। त संगवारी हो, भैया माइक देबे त तो बोलहूँ रे सारा बोलना चाहथे। अबे माइक, माइक, बोले वाला माइक। अच्छा माइक, हाँ, हाँ। ये दे माइक। अच्छा, आजकल के युवा मन ला सोशल मीडिया के खैर छोड़ो, रहन दे। त संगवारी हो, हमन भैया के बारे में जानना चाहबो कि वो जब वीडियो बनाना चालू करिस, ओकर सफर के शुरुआत कइसे रहिस, तेकर बारे में जानना चाहबो। ले भैया बता। अच्छा, मोला कहा था। अउ जब वीडियो बनास त कोनो आदमी मन रोक टोक करे कि नहीं करे? हाँ, हाँ, ऐसे अउ जब वीडियो बनास त घर वाला मन के का कहना रहिस तोर बर? ओ, फिर एक जमाना में तो नाव कइसे ओमी परिस? अरे का बताओं तोला। वीडियो बनास त कौन से कैमरा में बनास पहली? नहीं, नहीं, खुसेर दे, नहीं, खुसेर दे न भाई, मुंह में खुसेर दे। भैया, भैया। नहीं, अउ कोनो कोती जगह होही, वहू में खुसेर देते हैं, जाने? अच्छा, ठीक है। भैया, अगला सवाल हमारा ये है कि प्लासी के युद्ध के बारे में आप विस्तार पूर्वक वर्णन कीजिए। हे प्रभु, हे प्रभु। प्लास्टिक के युद्ध के बारे में का जानूं भाई? वो लोहा बाड़ा वाला मन जानही भाई कि प्लास्टिक के युद्ध काबर होय रहिस तेला, हैं? काबर झगड़ा गारी होत हे उकर मन के बीच, युद्ध काबर होइस, उकर मन से जाके पूछ। ते मोला पूछथस यार। ए, थुथी, थुथी। मोला ते सोशल मीडिया के बारे में पूछ, मोर घर परिवार के बारे में पूछ, अइसने टाइप के इंटरव्यू ले। कइसे करबे भैया, थोड़ा से। त संगवारी हो, चलो अब भैया के घर परिवार के बारे में जाने के कोशिश करथन। त भैया, आप मन के शादी हो गे? अच्छा, अभी तो मोर तो शादी नहीं होय यार। हो जाही भैया, हो जाही। त आप मन के के झन लोग लइका हे? शादी नहीं होय त का निपोर के लोग लइका होही? त काबर नहीं होय भैया, कुछ तो जरिया होना चाहिए ना। कहीं पताल हे लोग लइका मन, पताल गोभी मुरई हे, बाजार ले जाहूँ लेके लान लूँ नहीं। त घर में माँ हबे? हाँ हे ना, माँ हे ना। हाँ, त अब भैया आप मन के के झन बाप हे? चल भाग साले, इहाँ ले दोबारा नजर आबे नहीं तो बेच दूं पताल कस काट कुटक साले। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस।